अस्सलाम वालेकुम नाजरीन, साजिद सब्जवारी आपकी खिदमत में हाजिर है। आज हम अपने वीलॉग में बात करेंगे वज़ीर आज़म शहबाज शरीफ साहब ने एक बार फिर अपोजिशन को मुज़ाकरात की दावत दे दी है। शहबाज शरीफ साहब ये कह रहे हैं कि मैं एक बार फिर अपनी मुज़ाकरात की दावत को जो है दोहरा रहा हूँ। पहले भी वो मुज़ाकरात की पेशकश कर चुके हैं। उन्होंने अपना एक लंबा चौड़ा खिताब किया बुध के रोज़। उन्होंने कहा कि अगर पीटीआई के लिए मुश्किलात हैं, वो समझते हैं कि वो बहुत ज़्यादा भंवर में फंस चुके हैं, तो वो हुकूमत के साथ डायलॉग करें। हुकूमत उनके साथ डायलॉग करने के लिए तैयार है। इस मुज़ाकरात की दावत पर फौरी तौर पर हिज़्ब इख्तिलाफ के कायद उमर अयूब ने इस पर रद्द-ए-अमल फ़ौरन असम्बली में ही दे दिया और उन्होंने ना सिर्फ मुज़ाकरात की दावत को रद्द किया बल्कि उसके मुकाबले में हुकूमत के सामने एक मुज़ाकरात करने से पहले एक शराइत की फहरिस्त पकड़ा दी। अब उमर अयूब साहब ने क्या शराइत की, वो बेसिक शराइतें आप सभी जानते हैं। सबसे पहली शर्त तो वो ये कह रहे हैं कि बानी पीटीआई की रिहाई फौरी तौर पर अमल में लाई जाए। ये पीटीआई का मुतालबा है। दूसरा मुतालबा सियासी कैदियों के हवाले से है। 9 मई के जितने सियासी कैदी हैं उन्हें रिलीज किया जाए। तीसरा मुतालबा उन्होंने जो किया, उन्होंने कहा कि अगर हुकूमत मुज़ाकरात में संजीदा है तो उनका मैंडेट जो है वो वापस किया जाए, यानी 125 नशिस्तें जिनको पीटीआई क्लेम करती है वो पीटीआई को दोबारा से दी जाए। अब ये मुतालबा उमर अयूब ने वज़ीर आज़म की मुज़ाकरात की दावत के ऊपर सबसे पहले सामने रख दिया। अब सोचने की बात यह है कि क्या ये मुज़ाकरात संजीदा हैं। सोचने की बात यह भी है कि इस वक्त मुज़ाकरात की ज़रूरत किसको है। क्या पाकिस्तान तहरीक इंसाफ को मुज़ाकरात की ज़रूरत है या हुकूमत वक्त को मुज़ाकरात की ज़रूरत है। तो इसका जवाब जो हर जी शऊर आदमी मेरे ख्याल में वो यही देगा। पीटीआई के साथ तो जो होना था वो हो गया। पीटीआई को तो रगड़ा लग गया। पीटीआई के लोगों की जो है मुकदमे उन पर बन गए। उनके लोग जेलों में हैं, कुछ जेलों से बाहर आ गए हैं, मुकदमात का सामना है, लोग उनके भागे हुए भी हैं। उनको एक तवील मसाइब और मुश्किलात का सामना काफ़ी देर से करना पड़ रहा है और वो कर भी रहे हैं। अब उनके ऊपर तो जो क़यामतें टूटनी थी, जो मसाइब और मुसीबतें आनी थी, वो तो आ चुकी। अब जो मुसीबतें आ चुकी उसके आफ्टर शॉक्स जो है वो पाकिस्तान तहरीक इंसाफ भुगत रही है। लेकिन इस वक्त साफ यहाँ है, रोज़ रोशन की तरह यहाँ ये बात नजर आ रही है कि मुज़ाकरात की ज़रूरत इस वक्त पीटीआई को नहीं, हुकूमत को है। हुकूमत ने देख लिया है कि इस वक्त जो सूरत हाल बन चुकी है मुल्क में, सियासी बहरान बिल्कुल थमने का नाम नहीं ले रहा। मुआशी बहरान बिल्कुल जो है वो थमने का नाम नहीं ले रहा। अब उसके साथ साथ अदालती बहरान भी इस मुल्क के अंदर शुरू हो चुका है और एक ज़बरदस्त अदालती तमाशा भी रोज़ हम टेलीविज़न स्क्रीन पर, सोशल मीडिया पर देख रहे हैं। और ये लगता ऐसे है कि माशी तौर पर भी बहरान है, पाकिस्तान को जो है अदालती तौर पर भी बहरान का शिकार है और सियासी तौर पर तो बहुत ज़्यादा जो है अदम इस्तेहकाम का शिकार है। और साहिब मुख्तदर हल्कों को भी ये अंदाज़ा है कि पाकिस्तान इस वक्त जो है एक शदीद भंवर में फंसा हुआ है और शायद ही मुज़ाकरात के ज़रिए से ये मामलात हल हो सकें, मुज़ाकरात की तरफ आ सकें। लेकिन मुज़ाकरात की तरफ कैसे हैं? ये मुज़ाकरात का नारा जो है सियासी तज्ज़िया निगारों को भी, साहिब और राय लोगों को भी सिर्फ एक सियासी नारा नजर आ रहा है। क्या वज़ीर आज़म उमर अयूब के इस मुतालबे को तस्लीम करेंगे कि उनका मैंडेट वापस करेंगे? हरगिज़ नहीं। इसका जवाब तो बिल्कुल यही है। क्या वज़ीर आज़म शहबाज शरीफ सियासी कैदियों को रिहा कर सकते हैं? बिल्कुल नहीं कर सकते। तो ये तो मुज़ाकरात एक सियासी नारा है। मेरे ख्याल में हुकूमत मुज़ाकरात के लिए संजीदा भी नहीं है। हुकूमत एक सियासी पत्ता फेंक रही है, मुज़ाकरात होने चाहिए, लेकिन इसमें भी दो राय हैं। अजीब और गरीब जो है मुज़ाकरात की दावत दी जा रही है। एक तरफ वज़ीर आज़म मुज़ाकरात की दावत दे रहे हैं तो दूसरी तरफ उनके सियासी उमूर के मुशीर राना सनाउल्लाह टेलीविजन पर बैठकर बांगे दोहल ये बात कर रहे हैं कि पाकिस्तान तहरीक इंसाफ के बानी चेयरमैन को, इमरान खान को, हुकूमत हद्दल मकदूर कोशिश करेगी कि वो जेल में रहे। अदालतें अगर फैसला दे भी दें उनके हक में, रिहाई और जमानत की बात हो भी जाए, तो हुकूमत भरपूर कोशिश करेगी कि बानी पीटीआई को रिहा न किया जाए।
ان کا موقف اپنی جگہ پر ہے. وہ کہتے ہیں عمران خان جو ہے باہر آ کر فتنہ پھیلائیں گے. ملک کو آگے پہیا چلانے کے لیے عمران خان کا جیل میں رہنا ضروری ہے. یہ رانا ثناء اللہ کہہ رہے ہیں، جبکہ وزیر اعظم کہہ رہے ہیں کہ ہم ایک بار پھر مذاکرات کا ہاتھ جو ہے وہ آگے پھیلا رہے ہیں. ان دونوں آرا کو ہم کیا سمجھیں؟ آپ لوگ کیا سمجھیں؟ کیا حکومت واقعی مذاکرات میں سنجیدہ ہے؟ ایسا ممکن نہیں ہے. دوسری طرف پی ٹی آئی کا مطالبہ جو ہے وہ حکومت سے نہیں ہے، وہ حکومت سے مذاکرات نہیں کرنا چاہتے. پاکستان تحریک انصاف بار بار یہ کہہ چکی ہے کہ وہ اسٹیبلشمنٹ کے ساتھ مذاکرات کرنا چاہتے ہیں. میرا نہیں خیال کہ ابھی تک اسٹیبلشمنٹ جو ہے 9 مئی کے ملزمان کو یا 9 مئی کے ایونٹ کے جو لوگ جو ہے وکٹمائزڈ ہیں یا اس میں جو لوگ ملزمان شریک تھے ان کو کسی قسم کی ڈھیل دینے کے لیے اسٹیبلشمنٹ ابھی تک تیار ہے. ایسا لگتا نہیں ہے. جب تک یہ مذاکرات پی ٹی آئی کا مطالبہ یہ کسی حد تک ریشنل ہے. وہ یہ بھی کہتے ہیں کہ حکومت کے پاس تو کوئی مینڈیٹ نہیں ہے، حکومت کے پاس اختیارات ہی کیا ہیں کہ وہ بیٹھ کر جو ہے مذاکرات کرے. حکومت کے پاس تو کچھ ہے ہی نہیں ڈیلیور کرنے کے لیے. وہ ہماری بات کو دیکھیں، اس لیے پاکستان تحریک انصاف نے ایک چھوٹی سی شرائط کی فہرست جو ہے وہ سامنے رکھی ہوئی ہے. ہاں، آپ ایک اور راستہ نکل سکتا ہے. حکومت پاکستان تحریک انصاف کے ان مطالبات کو لے کر آگے چلے، ان کو ٹیبل پر بٹھائے، ان کو کہے کہ آپ آئیں، آپ کے مذاکرات کے اوپر بات کرتے ہیں، جو آپ کی شرائط ہیں اس پر بات کرتے ہیں، مقتدر حلقوں سے بھی بات کرتے ہیں. حکومت کے تعلقات اچھے ہیں مقتدر حلقوں سے، تو حکومت کو چاہیے کہ ان کو ساتھ ٹیبل پر بٹھائیں. مذاکرات جب کیے جاتے ہیں تو شرائط بھی لی جاتی ہیں، شرائط کے اوپر نیگوسیشن ہوتی ہے، ڈائیلاگ ہوتا ہے. ڈپلومیٹک پروسیس جب بھی ہوتا ہے، جب ملکوں کے درمیان بھی صورتحال جنگ کی بھی ہوتی ہے، تب بھی جو ہے اس وقت بھی ڈپلومیٹک پروسیس بند نہیں ہوتا. تو مذاکرات کا رستہ سیاست میں بھی بند ہونا بھی نہیں چاہیے. حکومت اب قدم آگے بڑھائے، حکومت اپنا دل بڑا کرے، حکومت یہ بات کرے کہ آپ کے مذاکرات، آپ کی جو شرائط ہیں ان شرائط پر بات کرتے ہیں. ان شرائط کو جن لوگوں نے تسلیم کیے کرنا ہے ان سے بات کرتے ہیں. اب حکومت اس پر جو ہے راضی نہیں ہے. حکومت نے اس طرح کا کوئی اندیا نہیں دیا ہے کہ آپ کی شرائط کو ہم تسلیم کرتے ہیں. ٹھیک ہے، مینڈیٹ کی بات تو نہیں ہو سکتی، بانی پی ٹی آئی کی رہائی کی بات تو ہو سکتی ہے، سیاسی قیدیوں کی رہائی کی بات تو ممکن ہو سکتی ہے، مقتدر حلقوں سے بات تو کی جا سکتی ہے. حکومت کے تو جو ہے تعلقات اچھے ہیں. حکومت جو ہے ڈائیلاگ کو پروسیس تو بڑھائے تاکہ ملک آگے چلے، ملک آگے بڑھے. پاکستان کی سب سے بڑی جماعت جو ہے حزب اختلاف کی بڑی جماعت پی ٹی آئی جو ہے وہ بھی مذاکرات میں ہمیں سنجیدہ نظر نہیں آ رہی، اور حکومت بھی سنجیدہ نظر نہیں آ رہی. حکومت یہ چاہ رہی ہے کہ وہ ایک طرف مذاکرات کی بات بھی کرتی رہے اور دوسری طرف پی ٹی آئی کو رگڑا بھی لگتا رہے، اور وہ پی ٹی آئی اسی طرح سے رگڑا کھاتی رہے. اب جو صورتحال ہے وہ یہ سامنے آ رہی ہے کہ وزیر اعظم تو مذاکرات کی بات کر رہے ہیں، لیکن ان کی حکومت کے لوگ کہہ رہے ہیں کہ ہم بھرپور کوشش کریں گے کہ عمران خان کو جیل میں رکھا جائے، وہ کسی صورت باہر نہ آئے. تو یہ تو پھر ڈیڈ لاک کی صورتحال ہے. ایسے صورتحال میں کسی قسم کے مذاکرات میرے خیال میں نہ ہوں گے، نہ ہو سکتے ہیں. یہ وقت کا ضیاع ہے. مذاکرات کے لیے دونوں فریقین کو سنجیدہ ہونا چاہیے، جو کہ دونوں فریقین ہمیں سنجیدہ نظر نہیں آ رہے.